तो जय जोहार संगवारी यार, आप सब जगह यार कैसे हो? तो आज के नवा वीडियो में आप सभी के स्वागत है। तो आज हमन बात करबो बे, का के बारे में बात करबो यार? तो यार आप सब जगह थंबनेल ला देख के जानत होबे कि आज हम कौन सा पिक्चर के बारे में बात करबो। तो भाई आज एकदम समझ रहे हो, एक्साइटमेंट कुछ ज़्यादा ही है बे, मतलब आज के वीडियो बनाए के। ऐसा साला छपरी टाइप के लगत हम का यार, चश्मा निकाल दे, हटा एकर दादा के हेडथन यार, छपरी टाइप के अपन नी लग रहे हैं ना बे, हम छपरी नोहन भाई, हम नोहन यार छपरी वपरी। तो भाई आज बात करबो यार, वो छत्तीसगढ़ी पिक्चर के नाम है बे, बता देव का? तुमन बताओ कमेंट में भाई, जे जे जानत हो ना वो लिख देव यार कमेंट में। तो मैं बतात हूँ, वो पिक्चर के नाम है भाई जानकी पिक्चर। अब वो है ना हिंदी में आवत है पैन इंडिया लेवल, जैसे साउथ के पिक्चर है ना हिंदी में रिलीज होते डबिंग करके, तो उसने हमरो छत्तीसगढ़ के पिक्चर है यार, हिंदी में अभी पैन इंडिया लेवल हिंदी में रिलीज होही भाई, मतलब पूरा वर्ल्ड, अबे वर्ल्ड नहीं यार, पूरा कंट्री लेवल, पूरा इंडिया में भी। तो वो पिक्चर के नाम है जानकी, बता दे हम, तो ओकर प्रोडक्शन हाउस है भाई मोहित कुमार साहू, ओकर प्रोडक्शन हाउस के जो भी है ओकरे एमे बनिस हे निगरानी में। और ओकर डायरेक्टर कौन है? तो ओकर डायरेक्टर कौन है भाई? ओकर डायरेक्टर है अपना ए कौन सा कौशल, अरे यार भुला गे मैं यार नाम ला थोड़ा सा, कुछ तो कौशल टाइप के बे, वो अजीब से नाम है, बट डायरेक्टर के नहीं जानत हन। लेकिन अपना हीरो कौन है? पिक्चर के हीरो है भाई दिलेश साहू। पिक्चर के कहानी वहानी भाड़ में जाए कथम मैं ह तो यार, पिक्चर उच्चर कसने को और कहानी कसने रहा यार, लेकिन डबिंग कौन करत है भाई? वन ऑफ the most, सबसे बढ़िया भाई साहब डबिंग स्टार, डबिंग क्रिएटर या डबिंग आर्टिस्ट समझो, जो भी समझो बे, वो संकेत मात्रे, मतलब अपन समझ रहे हो ना यार, जैसे अपन अभी कौन सा पिक्चर ला वो डबिंग करिस हे, स्मार्ट शंकर, डबल स्मार्ट शंकर ला वो हर डबिंग करिस हे, और प्रभास के आगे आवाज़ ला देत रहिस, और अल्लू अर्जुन के, मतलब ज़्यादातर पिक्चर ना वही डबिंग करथे भाई, मतलब का डबिंग करथे। और अभी डेडपुल और वुल्वरिन के पिक्चर आ रहिस, वहू ला वो डबिंग करिस हे बे, मतलब का डबिंग करथे यार, वो जो डबिंग करिस हे ना भाई, अपन छत्तीसगढ़ पिक्चर जान संकेत म्हात्रे, मैं एक वॉइस ओवर आर्टिस्ट हूँ और आज मुझे एक छत्तीसगढ़ी फिल्म को हिंदी में डब करने का सौभाग्य प्राप्त हुआ। मोहित कुमार साहू जी के प्रोडक्शन में कौशल उपाध्याय जी ने डायरेक्ट की है ये फिल्म और दिलेश साहू जी के कैरेक्टर के लिए मैंने आज आवाज दी है। फिल्म का नाम है जानकी। जानकी के भाई वो पिक्चर ला देखे ला ना मैं बहुत ज़्यादा एक्साइटेड हम भाई। तो देखथन यार का होथे, पिक्चर के कहानी वहानी कसने रहा यार भाई, मतलब अपन छत्तीसगढ़ पिक्चर है ना हिंदी में रिलीज होवत हे, ये सबसे ज़्यादा खुशी के बात है बे। तो आज के वीडियो ह बस अतकी रहिस यार, आप सब जगह ला बताए के रहिस कि अपन छत्तीसगढ़ पिक्चर ह हिंदी में रिलीज होने वाला है और ओकर ट्रेलर या मूवीज, हाँ ट्रेलर है ना सर 27 दिसंबर के आही भाई। अब मूवीज ह रिलीज होही या फिर ट्रेलर आही, अतकी नहीं पता है, बट 27 दिसंबर के कुछ ना कुछ तो आही, ये पोस्टर में लिखा है बे। तो मैं एला बाद में देखूँ तब जानहूँ कि का लिखाइस हे तेला, बट 27 दिसंबर के कुछ ना कुछ तो होने वाला है भाई। तो चल देखथन यार वो दिन का होथे, ओकर ट्रेलर आए या फिर रिलीज भी हो जाए तो बढ़िया है बे। तो चल यार आज के खुशी के कोई ठिकाना नहीं रहिस, तो चल यार bye bye Tata, thank you यार वीडियो आज कर तो खातिर बे, तो टाटा यार, ठीक है। तो बाद में मिलबो भाई, तब तक के लिए बाय बाय गा, दूसरा वीडियो मिलबो बे असने के।